هڪ پل جي ملندي درشن جي ڏيندي ڀاڳ ڀلا مان پايان. دکڙو مٽائي وڃ آش پڄائي وڃ گووند تنهنجا گڻ ڳايان. هڪ تنهنجو ڀروسو شيام. هڪ تنهنجو ڀروسو شيام. جيئڻ جي واهه نه ڪائي آ شيام. سندر ڀڳوان تنهنجي بن عمر اجائي آ. جنم جنم جو ناتو آ توسان ناتو نه ڇڏجانءِ سانورا. جنم جنم جو ناتو آ توسان ناتو نه ڇڏجانءِ سانورا. منهنجي من مندر مان نه لڏجانءِ لوڪ لڄائيندا بانورا. آ پريتم پيارا ڀڳوان. آ پريتم پيارا ڀڳوان. انهيءَ ۾ منهنجي ڀلائي آ. آ شيام سندر ڀڳوان تنهنجي بن عمر اجائي آ. دنيا جي حالن هيڻو ڪيو آ. منهنجو ته وس ناهي ناٿ. دنيا جي حالن هيڻو ڪيو آ. منهنجو ته وس ناهي ناٿ. ڪال جي ڀيتا جيئرو جلائي ٿي توکي ڪيان فرياد. ڪال جي ڀيتا جيئرو جلائي ٿي توکي ڪيان فرياد. مون کي آنند جو ڏي دان. مون کي آنند جو ڏي دان. فقط ارداس اها ئي آ. آ شيام سندر ڀڳوان تنهنجي بن عمر اجائي آ. آ شيام سندر ڀڳوان تنهنجي بن عمر اجائي آ. تنهنجي نام بنا گهنشيام. تنهنجي نام بنا گهنشيام. جيئڻ جي جان ڪائي آ. آ شيام سندر ڀڳوان تنهنجي بن عمر اجائي آ. آ شيام سندر ڀڳوان تنهنجي بن عمر اجائي آ. بول ستگروديو ڀڳوان ڪي جئي. बोल राधावर कृष्ण चंद्र की जय। बन जाऊं तेरी प्यारी तुझे प्यार करते करते। बन जाऊं तेरी प्यारी तुझे प्यार करते करते। बन जाऊं तेरी प्यारी, तुझे प्यार करते करते। बन जाऊं तेरी प्यारी, तुझे प्यार करते करते। जीवन बिताया सारा, इंतजार करते करते। जीवन बिताया सारा, इंतजार करते करते। बन जाऊं तेरी प्यारी, तुझे प्यार करते करते। बन जाऊं तेरी प्यारी, तुझे प्यार करते करते। रह रह के मेरे दिल में उठती है ये तरंगे। रह रह के मेरे दिल में उठती है ये तरंगे। है दिल में मेरे केवल तेरे मिलने की उमंगे। है दिल में मेरे केवल तेरे मिलने की उमंगे। कभी आ भी जाओ प्रीतम, यूं ही राह चलते चलते। कभी आ भी जाओ प्रीतम, यूं ही राह चलते चलते। बन जाऊं तेरी प्यारी, तुझे प्यार करते करते। बन जाऊं तेरी प्यारी, तुझे प्यार करते करते। देखो मैं ना समझ हूँ, पकड़ा है तेरा दामन। देखो मैं ना समझ हूँ, पकड़ा है तेरा दामन। कहाँ जाऊँ छोड़ कर अब मेरे रंगीले साजन। कहाँ जाऊँ छोड़ कर अब मेरे रंगीले साजन। ना साथ छोड़ देना, मेरे साथ चलते चलते। ना साथ छोड़ देना, मेरे साथ चलते चलते। बन जाऊं तेरी प्यारी, तुझे प्यार करते करते। बन जाऊं तेरी प्यारी, तुझे प्यार करते करते। जीवन बिताया सारा, इंतजार करते करते। जीवन बिताया सारा, इंतजार करते करते। बन जाऊं तेरी प्यारी, तुझे प्यार करते करते। बन जाऊं तेरी प्यारी, तुझे प्यार करते करते। जीवन बिताया सारा, इंतजार करते करते। जीवन बिताया सारा, इंतजार करते करते। बन जाऊं तेरी प्यारी, तुझे प्यार करते करते। बन जाऊं तेरी प्यारी, तुझे प्यार करते करते, तुझे प्यार करते करते, तुझे प्यार करते करते, तुझे प्यार करते करते, तुझे प्यार करते करते। बोल राधावर कृष्णचंद्र की जय। बोलो राधावर कृष्ण चंद्र की जय। तुम ढूंढो मुझे गोपाल मैं खोई गैया तेरी। तुम ढूंढो मुझे गोपाल मैं खोई गैया तेरी। सुध लो सुध लो मोरी गोपाल मैं खोई गैया तेरी। तुम ढूंढो मुझे गोपाल मैं खोई गैया तेरी। पांच विकार से हाँ की जाए, पांच तत्व की ये देही। पांच विकार से हाँ की जाए, पांच तत्व की ये देवी। बरबस भटकी दूर कहीं मैं चैन न पाऊं अब के ही। ये कैसा माया जाल में उलझी गैया तेरी। तुम ढूंढो मुझे गोपाल मैं खोई गैया तेरी। यमुना तट ना नंदन वटना गोपी ग्वाल कोई दिखे। यमुना तट ना नंदन वटना गोपी ग्वाल कोई दिखे। कुसुम लताना तरी छटाना पाक पखेरु कोई दिखे। अब सांझ भई घन श्याम में व्याकुल गैया तेरी। तुम ढूंढो मुझे गोपाल में कोई गैया तेरी। कित पाऊं तरवर की छाँव जित साचे कृष्ण कन्हैया। चित पाऊं तरुवर की छाँव जित साचे कृष्ण कन्हैया। मन का ताप शाप भटकन का तुम ही हरो हरि रास रचैया। अब मूक निहारूं बाट प्रभु जी मैं गैया तेरी। तुम ढूंढो मुझे गोपाल मैं खोई गैया तेरी। बंसी के स्वर नाद से ठहरो मधुर तान से मुझे पुकारो। बंसी के स्वर नाद से ठहरो मधुर तान से मुझे पुकारो। राधा कृष्ण गोविंद हरि हर मुरली मनोहर नाम तिहारो। मुझे पुकारो हे घनश्याम, मैं खोई गैया तेरी। तुम ढूंढो मुझे गोपाल, मैं खोई गैया तेरी। सुध लो, सुध लो मोरी गोपाल, मैं खोई गैया तेरी। तुम ढूंढो मुझे गोपाल, मैं खोई गैया तेरी। हरे रामा राम रामा हरे हरे। हरे रामा राम रामा हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे हरे। हरे रामा राम रामा हरे हरे। हरे रामा राम रामा हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे हरे। हरे राम राम रामा हरे हरे। हरे रामा राम रामा हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे हरे। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। वो राधा कृष्ण चंद की जय। श्याम सुंदर मदन मोहन बांसुरी वाले, तू न संभाले तो हमें कौन संभाले। श्याम सुंदर मदन मोहन बांसुरी वाले, तू न संभाले तो हमें कौन संभाले। श्याम सुंदर मदन मोहन बांसुरी वाले, तू न संभाले तो हमें कौन संभाले। श्याम सुंदर मदन मोहन बांसुरी वाले, तू न संभाले तो हमें कौन संभाले। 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 श्याम सुंदर मदन मोहन बांसुरी वाले, तू न संभाले तो हमें कौन संभाले। श्याम सुंदर मदन मोहन बांसुरी वाले, तू न संभाले तो हमें कौन संभाले। सांवरे घनश्याम तेरा यही प्यार है। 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 जानता हूँ तू ही मेरा खेवनहार है। जानता हूँ तू ही मेरा खेवनहार है। हाँ, जानता हूँ तू ही मेरा खेवनहार है। जानता हूँ तू ही मेरा खेवनहार है। मिट्टी की ये काया प्रभु तेरे हवाले, तू हमें कौन संभाले। श्याम सुंदर मदन मोहन बांसुरी वाले, तू न संभाले तो हमें कौन संभाले। श्याम सुंदर मदन मोहन बांसुरी वाले, तू न संभाले तो हमें कौन संभाले। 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 बोल राधा कृष्ण चंद्र की जय। के बिहारी लाल की जय। सर्वश्री गणेश गीता गंगा गौ गायत्री गुरुदेव ग्यारस गोविंद सर्व संत भक्त महात्माओं पवित्र स्थानों सर्व तीर्थों माता पिता गुरुजन सरस्वती माता तुलसी माता वसुंधरा माता जगदम्बे माता गौरी शंकर भगवान श्री सीताराम हनुमान साईनाथ महाराज भक्त और भगवान की बोल गुरु नानक देव की। सर्व सनकादि जी महाराज श्री नारद जी दालवे जी महाराज भगवान श्री चंद्र महाराज बाबा साधुराम साहिब बाबा धनुराम साहिब बाबा राम प्रसाद साहिब बाबा हरिशरण राम साहिब बाबा नारायण दास साहिब बाबा आनंद राम साहिब बाबा भगत राम साहिब की। ओम नमः पार्वती पतये हर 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 हर। आयो लाल सबई चओ कथारंभ होत है। आओ वीर हनुमान श्री राम लक्ष्मण जानकी सदा करो कल्याण। सियावर रामचंद्र की जय जय। उमापति महादेव के जय जय। पवन सुत हनुमान की जय। बोलो भाई सर्व संतन की जय जय जय। ओम श्री राधा श्री राधिका वृंदावनेश्वरी कृष्ण प्रिया मदन। हल्की सी आवाज। ओम कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः। ओम नाम संकीर्तनम यस्य सर्व पाप प्रणाशनम प्रणामो दुख शमनस तम नमामि हरिं परम। हरि ओम हरि ओम। सर्वधर्मान् परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वा सर्वपापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुच। भक्त भक्ति भगवंत गुरु चतुर्नाम बपुए इनके पद वंदन किए नशे विघ्न अनेक। वंशी विभूषित करा नवनीरदाभान पीताम्बरा दरुण बिंब फलाधरोष्ठा पूर्णेन्दु सुंदर मुखादरविंद नेत्रात् कृष्णात् परं किमपि तत्त्वमहं न जाने। हरि ओम हरि ओम। श्री रामचरितमानस। श्री गणेशाय नमः। श्री जानकी वल्लभो विजयते। श्री रामचरितमानस तृतीय सोपान। टे भाग में असां प्रवेश करे रहिया। हिन महिल तव्हां कहिड़ो भाग ॿुधो? अयोध्या कांड। हाणे आरंभ थो थिए अरण्य कांड। अरण्य यानी बन, बन यानी जंगल। हाणे जेकी भॻवान लीलाऊं कयूं जंगल में उहे आरंभ थियूं थियनि। श्लोक। धर्म रूपी वण जा मूल विवेक रूपी समुद्र खे आनंद ॾियण वारा पूर्ण चंद्रमा वैराग रूपी कमल खे खिलाइण वारा सूर्य भगवान पाप रूपी घोर अंधकार खे निश्चय ही मिटाइण वारा टिन्ही तापन खे हरण करण वारा मोह रूपी बादलनि खे समूह खे छिन्न भिन्न करे इन क्रिया में आकाश सां उत्पन्न पवन स्वरूप ब्रह्मा जी जा वंशज आत्मज ऐं कलंक नाशक महाराज श्री रामचंद्र जे प्यारे प्यारे श्री शंकर भगवान जी असां वंदना था कयूं। बोलो गौरी शंकर। मूलं धर्मतरोर्विवेकजलधे पूर्णेन्दुमानन्ददं वैराग्याम्बुजभास्करं राघ घनध्वान्तापहं तापहं मोहाम्भोधरपूगपाटनविधौ स्वः सम्भवं शङ्करं वन्दे ब्रह्मकुलं कलङ्कशमनं श्रीरामभूपप्रियम्। शिव भॻवान जी वंदना कयूं। पहिरियों जंहिंजो शरीर जल जे भरियल बादल जे समान सुंदर श्याम वर्ण आनंद घना ऐं जेके सुंदर वलकल वस्त्र पीले रंग जा कपिड़ा पाए रखिया आहिनि, जंहिंजे हथ में बाण ऐं धनुष आहे, कमर उत्तम तरकस जे भार सां सुशोभित आहे। तरकस कंहिंखे चइबो आहे? जंहिंमें तीर रखबा आहिनि, हा न। कमल जे समान विशाल नेत्र आहिनि, मस्तक ते जटाजूट धारण कयल आहे। उन अत्यंत शोभायमान श्री सीता जी लक्ष्मण जी रस्ते में हलंदे आनंद ॾियण वारे श्री रामचंद्र जो मां भजन थो कयां। चओ हे हरि हरि कृष्ण। सांद्रानंद पयोद सौ भगतनुम पीतांबरम सुंदरम पाणो बाण शरासनम कटल सतूणी रार भारम वरम राजीवायत लोचनम धृत जटाजूटेन संशोभितम सीता लक्ष्मण संयुतम पथिगतम रामाभिरामम भजे। चओ हरे राम। हे पार्वती, श्री भॻवान था चवनि, हे पार्वती, श्री राम जा गुण ॾाढा गहरा आहिनि। गूढ़ यानी गहरा। पंडित ऐं संत मुनि उन्हनि खे सम्झी करे वैराग प्राप्त कंदा आहिनि, परंतु जेके भॻवान खां विमुख आहिनि, उलट आहिनि ऐं जंहिंजो धर्म में कोई प्रेम कोन्हे, उहे महामूर्ख उनखे ॿुधी करे मोह कंदा आहिनि, मोह खे प्राप्त थींदा आहिनि। चओ हरे राम। तव्हां ॾिठो हूंदो कई माण्हू अहिड़ा आहिनि भॻवान जे लीलाउनि में बि दोष कढंदा आहिनि, हीअं भॻवान छो कयईं, हीअं भॻवान खे न करणु खपंदो हो। उहो पंहिंजी ई मूर्खता जो परिचय ॾींदा आहिनि। चओ जय श्री कृष्ण। उमा राम गुण गूढ़ पंडित मुनि पावे बिरत पावे मोह बिमोह जे हरि बिमुख न धर्म रत। सियावर राम चंद्र की जय, उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय, बोलो भाई सर्व संतन की जय। नगरवासी ऐं भरत महाराजा प्यारा सुंदर उन्हनि जो प्रेम भाव मां पंहिंजी बुद्धीअ जे अनुसार ॻायो। हाणे देवता मनुष्य मुनिनि जे मन खे भाइण वारा प्रभु श्री रामचंद्र जी तंहिंजो अति पवित्र चरित्र ॿुधो, जेके उहे वन में करे रहिया आहिनि, जंगल में। एक बार चुन कुसुम सुहाए निज कर भूषण राम बनाए, सीतहि पहराए प्रभु सादर, बैठे फटिक शिला पर सुंदर। एक बार जी ॻाल्हि आहे, सुंदर गुल चूंडे करे श्री राम जी पंहिंजे हथनि सां तरह तरह जा गुलनि जा ॻहिणा ठाहिया। गुलनि जा ॻहिणा कीअं ठाहिबा आहिनि? जीअं कंगन ठाहियऊं गुलनि जो हार ठाहियऊं, इन तरह सां गुलनि जा उन्हनि ॻहिणा ठाहिया ऐं सुंदर स्फटिक शिला ते वेही करे हिकिड़ी स्फटिक शिला यानी पथर, स्फटिक ॾाढी सुंदर ॾाढी बढ़िया उहा शिला हूंदी आहे, पवित्र हूंदी आहे, उन ते भॻवान वेठा आहिनि ऐं प्रभु आदर सां उहे सभु हार सिंगार माता सीता खे पाराया। देवराज इंद्र जो मूर्ख पुट जयंत ओॾी महिल कांव जो रूप धरे करे श्री रघुनाथ भॻवान जी। طاقت ڏسڻ جي لاء آيو آ. ڪير؟ راجا اندر جو پٽ، ڇا نالو آ ان جو؟ جئنت. ۽ ڪهڙو روپ ڌارڻ ڪري آيو آ؟ ها، جهڙو ڪم ٿو ڪري، روپ به اوڙو ئي ڌارڻ ڪري آيو آ، ڪانء جو. ڀڳوان رگهوناٿ جو ٻل ڏسڻ آيو آ، يعني پريکشا وٺڻ آيو آ. جيئن مهان مند ٻڌي ڪوئي ڪولي هجي ۽ اها چئي ته مان ڏسان سمنڊ گهڻو گهرو آ. هاڻي هيتري سي ڪولي هيتري سي اها سمنڊ کي ناپي سگهندي ويچاري؟ نه. توهان به سوچيو ته الائي ڇا آهي متان ناپي وٺي. ها نه؟ سوچڻو پوندو توهان ڏاڍو گنڀير آهيو ان وشيه تي. ڀلي سوچي اچجو گهرون سڀاڻي ٻڌائجو. ڪوليء جو آڪار پرڪار ڪيترو هوندو آهي؟ هيتري ته ڪولي هوندي آهي. اڃا ڪناري تي ويندي ڪونه ته هڪ ئي بوند ۾ جئه گوپال ٿي ويندي. ۽ توهان چئو ٿا اها ناپي اچي متان. اري ڀائي ڪولي سمنڊ کي ناپي سگهندي ڇا؟ ته نه چئو نه ان ۾ سوچڻ واري ڪهڙي ڳالهه آهي وڌيڪ. ته اهڙي طرح سان هي ته اڃا اننت ڳالهه آهي ڀڳوان جي ٻل کي، طاقت کي ڪوئي ناپي سگهندو؟ اڪوليء جي سمان راجا اندر جو پٽ اهو مورک مند ٻڌي ڀڳوان جي پريکشا وٺڻ جي لاء ڪانء بڻجي ويو ۽ ڪهڙي پريکشا ورتائين؟ غلط پريکشا. سيتا ماتا جي چرڻ ۾ اچي ڪري چونچ هڻڻ لڳو. سيتا ماتا کي تڪليف ڏيڻ لڳو، ڪشٽ ڏنائين. هڪ بار ٻه بار، چرڻ ڪيڏا ڪومل سيتا ماتا جا، اوهو، گلن کان به ڪومل چيا ويا آهن. ان ۾ اچي ڪري ان چونچ هنئي، اڪارڻ، بنا ڪارڻ جي. جڏهن خون وهڻ لڳو سيتا ماتا جو، چئو هري رام. تڏهن سري رگهوناٿ ڀڳوان سمجهيا، اي ڌنش ٻاڻ! تي هڪڙي سرڪنڊي جو انوسنڌان ڪيو، سينڪ جو، چئو هري رام. سري رگهوناٿ ڀڳوان جيڪي اتي ڪرپالو آهن ۽ جنهن جو دينن تي ڏاڍو پريم رهندو آهي، اهي به اوگڻن جي گهر مورک جئنت جيڪو هو راجا اندر جو پٽ انهي اچي ڀڳوان سان ڇل ڪيو. چئو هري رام. چئو پئي. پور نر ڀرت پريت مين گائي. متي انوروپ انوپ سهائي. اب پرڀو چرت سنو اتي پاون. ڪرت جيون سر نر مني ڀاون. ايڪ بار چن ڪسم سهائي. نج ڪر ڀوشن رام بنائي. سي تنهن پهرائي پرڀو سادر. بيٺي ڦٽڪ سلا پر سندر. سرپت ست ڌر بايس بيشا. سٽ چاهت رگهوپتي بل ديکا. جم پپيلڪا ساگر ٿاها. مها مند متي پاون چاها. سيتا چرن چونچ هتي ڀاڳا. موڙهه مند متي ڪارن ڪاڳا. چلا رڌر رگهونايڪ جانا. سيڪ ڌنش سايڪ سنڌانا. اتي ڪرپال رگهونايڪ. سدا دين پر نيهه. تاسن آء ڪين ڇل. مورک اوگڻ گيهه سياور رامچند ڪي جئي. اماپتي مهاديو ڪي جئي. پون ست هنومان ڪي جئي. بولو ڀائي سرو سنتن ڪي جئي جئي جئي. ڀڳوان سينڪ چاڙهي، تير به نه چاڙهيو، بنا ان ۾ نوڪ به جنهن ۾ نه هوندي آ، ائين سمجهو جيئن گهاس هوندي آ، اها ڀڳوان انوسنڌان ڪئي ڌنش تي، چئو هري رام. ۽ منتر سان پريرت ٿي ڪري اهو برهم ٻاڻ ڊڪيو. ڪوئو ڀئڀيت ٿي ڪري اهو ڪانء ڀڄندو ويو ۽ پنهنجو اصلي روپ ڌارڻ ڪيائين ۽ پنهنجي پتا راجا اندر وٽ ويو، پر سري رام جيء جو وروڌي سمجهي ڪري ان جي پتا پنهنجي پٽ کي نه رکيو. چئو هري رام. اهي به سڃاڻندا آهن رام جيء جي پرڀاء کي ته هن ڀڳوان رگهوناٿ جو اپمان ڪيو آهي. پاپ ڪيو آ. اگر مان هن کي رکي ڇڏيندم ته هي ته مرندو، پورو سورڳ جلي رک ٿي ويندو. هن بنا نوڪ واري سينڪ ۾ ايتري طاقت اهي؟ چئو هري رام. ڏاڍو ڊڄي ويو. پٽ کي نه رکين ساڌ سنگت جي. رام بمک راکا تي ئي ناهين. تڏهن نراش ٿي ويو. ان جي من ۾ ڀؤ پيدا ٿي ويو. جيئن درواسا رشيء کي سدرشن چڪر جي شڪتيء سان ڀؤ ٿيو. امبريش مهاراج جو انهن اپمان ڪيو ته سدرشن چڪر پويون پئجي ويو ته. برهم لوڪ، شو لوڪ، سڀني لوڪن ۾ ٿڪيل، ڀؤ شوڪ سان وياڪل ڀڄندو رهيو. هاڻي هن کي رکڻ ته پوء جي ڳالهه، ڪنهن ويهڻ جي لاء به نه چيو. سري رام جيء جو دروهي، انهن جو اپراڌي، ڀلا ان کي ڪير رکي سگهندو؟ ڪاڪ ڀوشنڊي مهاراج چون ٿا، هي گرڙ جي، ٻڌو، ان جي لاء ماتا مرتيوء جي سمان، پتا يمراج جي سمان. ماتا مرتيو جي سمان، پتا يمراج جي سمان ۽ امرت به زهر جي سمان ٿيندو آهي. جيڪي ڀڳوان جا وروڌي ٿي ويندا آهن. چئو هري ڪرشن هي هري شري ڪرشن گووند. دوست جيڪي آهن اهو سو سو دشمنن وانگر ڪرڻي ڪرڻ لڳندا آهن. ديو ندي گنگا مئيا ان جي لاء ويترڻي يمپور جي ندي ٺهي ويندي آ. چئو هري ڪرشن. هي ڀائي ٻڌو سري رگهوناٿ جي ومک جيڪو ٿيندو آ سارو جڳت ان جي لاء آگ کون به وڌيڪ گرم جلائڻ وارو ٿي ويندو آ. نارد جي جئنت کي وياڪل ڏٺو ته انهن کي ديا اچي وئي، ڇو جو سنتن جو چت ڏاڍو ڪومل ٿيندو آهي. انهن انهي کي سمجهائي ڪري ترنت سري رامجيء وٽ موڪلي ڇڏيو. ڪنهن؟ نارد جي مهاراج چئو نارائڻ نارائڻ. آها سنتن جو جيڪو دل ٿيندو آهي نه ڏاڍو ڪومل ٿيندو آهي. انهن ان کي سمجهائي ڪري ته اري! جنهن جو اپراڌ ڪيو اٿئي ڪيول اهي ئي توکي بچائي ٿا سگهن. ٽنهي لوڪن ۾ ڪوئي به توکي بچائي نه سگهندو. ان جي شرن نه ويندين ته تنهنجي مرتيو پڪي اٿئي. اگر پراڻ بچائڻا اٿئي ته واپس اوڏي وڃ، ان جي شرن ۾ وڃ. شري رام جي وٽ موڪلي ڇڏيو. انهن وڃي ڪري پڪاري ڪري چيو ته هي شرڻاگت جا هتڪاري! مانجي رڪشا ڪيو. چئو هري رام. آتر ڀئڀيت جئنت وڃي ڪري شري رام جي جا چرڻ پڪڙي ورتا ۽ چوڻ لڳو ته هي ديالو رگهوناٿ جي رڪشا ڪيو، رڪشا ڪيو. تان اتلت ٻل تان جي اتلت سامرٿيه، جنهن کي مان مورک مند ٻڌي سمجهي نه سگهيم. پنهنجي ڪيل ڪرم يعني پاپ جو ڦل مان پائي ورتو. هاڻي هي پرڀو منهنجي رڪشا ڪيو. مان توهان جي شرڻ ۾ آيو آهيان. ڏسي ڪري آيو آهيان. شو جي چون ٿا هي پاروتي ڪرپالو سري رام جي. ان جا پراڻ بچائي ورتا. والميڪ رامائڻ ۾ ته لکيل آ ڪي سيتا ماتا ئي ان کي پڪڙي ڪري رام جي جي چرڻن ۾ ڪرائي ڇڏيو، لڳائي ڇڏيو. ته پراڻ بچائڻا آهن هن جا، پڪڙي ڪري رام جي جي چرڻن ۾ لڳائي ڇڏيو سيتا ماتا. ۽ هيڏي چون ٿا پيا ان جي دين پڪار ٻڌي ڪري سن ڪرپال اتي آرت باني، ايڪ نين ڪر تجا ڀواني. ته ڀائي هن جا ته پراڻ وڃڻ وارا ها، هن کي ته ڪوئي نه بچائي سگهندو، ليڪن ڀڳوان جي شرڻ آيو آ ته هي اموگھ باڻ به ته نه واپس ويندو، تنهن جي ڪري هڪڙي اک ان جي ڀڳوان ڪڍي ڇڏي ان باڻ سان. هڪ اک جو ڪاڻو ٺهي ويو، ڪاڻو. چئو هري رام. تڏهن کان چوندا آهن ڪانء کي ڏسندا آهيو هڪ ئي اک هوندي آ، هڪ ئي اک هيڏي هوڏي ٻنهي طرف گهمائي ڪري ڏسندو آ. چئو هري ڪرشن. ڇو جو انهي روپ ڪانء جو ڌارڻ ڪيو. هڪڙي اک جو ڪاڻو ڪري ان کي ڇڏي ڏنو. سن ڪرپال اتي آرت باني، ايڪ نين ڪر تجا ڀواني. موهه ۾ ڀرجي ڪري دروهه ڪيو، انهي ڪري حالانڪه ان کي مارڻ صحيح هو، پرنتو پرڀو ڪرپا ڪري ان کي ڇڏي ڏنو. سري رام جي جي سمان ڪرپالو ڀلا ڪير هوندو؟ ڪين موهه بس دروهه، جديپي تنهن ڪر بڌ اچت. प्रभु छाड़ियो कहे छो, को कृपाल रघुबीर सम। सियावर रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय जय, पवन सुत हनुमान की जय, बोलो भाई सर्व संतन की जय जय जय। चित्रकूट में वसी करे श्री रघुनाथ भॻवान ॾाढा चरित्र कया, यानी लीलाऊं कयूं। काथे? चित्रकूट। केरु केरु वियो आहे चित्रकूट? अरे वाह, माता वई अथव, तव्हां बि आओ। हा, टे चारि ॼणा विया आहिनि, टे ॼणा। हरी राम। हिते ई तुलसीदास महाराज खे भॻवान दर्शन ॾिनो। ख़बर अथव न, कथा ॿुधी अथव? हनुमान जी हुननि खे हिकु बार दर्शन करायो, घोड़े ते चढ़ी करे राम लक्ष्मण वञनि पिया, सम्झी न सघियो। चई अरे मां दर्शन त कयो, उन भाव सां दर्शन न कयो, मूंखे लॻो कोई राजकुमार आहिनि। काई ॻाल्हि न आहे। वरी हनुमान महाराज भॻवान खे प्रार्थना कई, तॾहिं भॻवान अची करे चित्रकूट में तुलसीदास महाराज वेठा आहिनि, चंदन घीसे करे ऐं सभिनि खे लॻाए रहिया आहिनि। तॾहिं रघुनाथ भॻवान बाल किशोर लक्ष्मण जी आया आहिनि, 14 15 साल जी उमिरि नंढी सी, ऐं अची करे चवनि था बाबा जी बाबा जी तव्हां सभिनि खे था तिलक लॻायो, असां तव्हांखे था लॻायूं। अच्छा भैया लॻायो। तॾहिं भॻवान तुलसीदास खे तिलक लॻाइण लॻा, हनुमान महाराज जी वण ते वेठा, चयूं हाणे वरी नथा पहिचाणनि, वरी चुकजी वेंदा। तॾहिं हनुमान जी महाराज उते वेही करे आवाज़ कई, कहिड़ी? चित्रकूट के घाट पर, कूट के घाट पर, भई संतन की भीड़, भई संतन की भीड़, तुलसीदास चंदन घिसे, तुलसीदास चंदन घिसे, तिलक देत रघुबीर, तिलक देत रघुबीर। आहा हा, पोइ तुरंत होश अची वियो, अरे रघुवीर, हे रघुनाथ भॻवान पंहिंजे कर कमल सां मूंखे तिलक लॻाए रहिया आहिनि। चरणनि ते किरी पिया, हे दीन बंधु दीनानाथ कृपा कयो, अॼु तव्हां मूंखे दर्शन ॾिनो आहे प्रभु, मां पहिरियों बि सुञाणे न सघियुमि तव्हांखे। हा हा हा, मूं ते कृपा कयो, मूंखे प्रेम भक्तीअ जो दान ॾियो, सदा सदा तव्हांजा गुण ॻाईंदो रहां प्रभु। चओ हरे राम। तुलसीदास महाराज जो हिकिड़ो नालो अथव राम बोला। छा नालो आहे? उन्हनि जनम वरितो ऐं चयो राम, तॾहिं हुननि जो नालो पइजी वियो राम बोला। जनम वठंदो आहे माण्हू त भई सां कोई ॻाल्हाईंदो न आहे, हिते मुस्कुराईंदा न आहिनि, ॾिसंदा कोन, हा नंढा सां हूंदा आहिनि बिल्कुलु ईअं ॿार, लेकिन जनम वठंदे ई भॻवान रघुनाथ जो नालो खयो आहे, इन करे नालो पइजी वियो राम बोला। ऐं जन्म सां ई इन्हनि खे मुंहं में ॾंद बि हुया, ॾंद बि हुया। कई माण्हू उन्हनि खे अपशकुन पिया सम्झनि। चओ हरे राम। ॾिसो ईअं बि थींदो आहे, एॾा वॾा महान संत थिया, माण्हू सुञाणे न सघिया, उनखे सम्झनि पिया हे बालक अपशकुन वारो आहे। लेकिन ॾिसो उन्हनि तुलसीदास महाराज अची करे सॼे संसार खे हे अमृत बणाए ॾिनो, सरल करे कि कोई बि श्री राम जी जी कथा पढ़ी ॿुधी सघे। पहिरियों केवल संस्कृत में हूंदी वाल्मीकि महाराज, केवल विद्वान पढ़ी सघंदा, वॾा वॾा ज्ञानी, लेकिन हाणे दोहरा चौपाई में सरल करे उन्हनि हिननि जी व्याख्या कई। वरी हिन जो टीको कयो श्री हनुमान प्रसाद पोदार, सुञाणो? गीता प्रेसिया संत थिया, इहे भॻवान कृष्ण जा परम भक्त थिया आहिनि। अहिड़ी मान्यता आहे कि इन्हनि खे श्री कृष्ण भॻवान जो दर्शन थियो आहे ऐं इन्हनि ई पूरे रामचरितमानस जो टीका इन्हनि कयो आहे। भक्तनि जी कथाऊं इन्हनि विस्तार कयो आहे, वर्णन कयूं श्री हनुमान प्रसाद पोदार। इन्हनि जो वीडियो बि मिलंदो आहे, ओरिजिनल यूट्यूब ते मिली वेंदो आहे, इन्हनि जा चित्र बि मिलंदा आहिनि। चओ जय श्री कृष्ण। हाणे भॻवान रघुनाथ दया करे उनखे प्राण दान ॾिनो। केॾी वॾी ॻाल्हि हूंदी आहे प्राण वञणु, हिकु अखि में निपटिजी वियो, कृपा करे छॾी। अगरि सज़ा न मिले आहे इनखे त पोइ केॾो انرٿ ٿي وڃي يا ڪوئي به ڪنهن سان به اچي ڪري ائين پاپ اپراڌ ڪري. تڏهن هڪ اک جو ڪاڻو ڪري ڇڏيو ڀڳوان ۽ پراڻن جو دان ڏئي ڇڏيو. ان طرح سان رگهوپتي چترڪوٽ بس نانا، چرت ڪيئي شروتي سڌا سمانا. چترڪوٽ ۾ رهي ڪري امرت جهڙي ليلائون منهنجي رام جيء ڪيون. چئو هري رام. جيڪي ڪنن کي امرت جي سمان پياريون. ڪجهه سمي کان پوء سري رام جي بن ۾ ائين انومان ڪيو ڪي مون کي سڀ ماڻهو سمجهي ويا آهن، انهي ڪري هتي ڀيڙ ٿي ويندي. ڪاٿي؟ چترڪوٽ ۾. انهي ڪري سڀني سنتن کان وداع وٺي ڪري سيتا جي سهت ٻئي ڀائر هلي پيا. جڏهن پرڀو اتري مهاراج جي آشرم مان آيا، تڏهن انهن جو آگمن ٻڌندي ئي مهامني ڏاڍو خوش ٿيو، خوش ٿيا ڏاڍو. سڪل منين سن وداع ڪرائي، سيتا سهت چلي دوء ڀائي. اتري ڪي آشرم جب پرڀو گيو، سنت مهامني هرشت ڀيو. شرير پلڪت ٿي ويو. اتري مهاراج جي اکين ۾ آنسو اچي ويا. ڊڪ کڻي پاتي. انهن کي ڊڪندو ايندي ڏسي ڪري سري رام جي ڏاڍو جلدي اڳتي هلي آيا ۽ دنڊوت ڪئي ڀڳوان سري رام. دنڊوت ڪندي سري رام جي کي کڻي ڪري منيء هردي سان لڳائي ڇڏيو ۽ پريم جي ڳوڙهن سان ٻنهي ڀائرن کي سنان ڪرائي ڇڏيو. سمجهو ٿا؟ يعني ايڏو انهن جي اکين مان آنسو آيا ڪي ٻنهي جو سنان ٿي وڃي. ايڏو پريم جي آنسن ۾ روئڻ لڳا. پلڪت گاتر اتري اٺ ڌائي، ديک رام آتر چل آئي. ڪرت دنڊوت مني ار لائي، پريم باري دوء جن انوائي. شري رام جي جي سندر مورت ڏسي ڪري، صورت ڏسي ڪري، منيء جا نيڻ شيتل ٿيا، اکيون ٿڌي ٿي ويون، آها! ٺنڊا ٺار ٿي ويو، جنمن جو ورهه لهي ويو. هي سنت مهاتما انهي ڪري ئي ته انتظار ۾ ويٺا ڀڄن ڪري رهيا. هڪ ڏينهن منهنجا رام جي ايندا، مون کي درشن ڏيندا. جهڙي طرح سان جهڙي طرح سان سري رام جي جو درشن شبري ماتا پاتو. جئي سري ڪرشن سيتا رام. آج ڀڳوان اتري رشي ڪي آشرم ۾ آئي هين اور خود چل ڪر آئي دنڊوت ڪري اور دوڙتي مني ني اٺا ڪر ڇاتي سي لگا ليا اور دونو ڪو آنسوئون سي نهلا ديا لکا هي سري رام لڪشمڻ ڪو. آها گدگد هو گئي. جنمون ڪي ڀڳتي سڦل هو گئي. پوجن ڪر ڪي سندر وچن ڪهه ڪي مني مول اور ڦل لاڪر ڀڳوان ڪو ارپت ڪرتي هين جو پرڀو ڪي من ڪو بهت اڇي لگي. اڄ ساڪشات ڀڳوان کي ڀوڳ لڳائڻ جو انهن کي اوسر مليو. سندر سندر پيارا مڌر ڦل کڻي ڪري ۽ مول کڻي ڪري اچي ڪري سري رگهوناٿ ڀڳوان سيتا ماتا لڪشمڻ جي کي ڏنا. پرڀو آسن پر وراجمان هين، نيتر ڀر ڪر ان ڪي شوڀا ديک ڪر پرم پرويڻ مني سريشٺ هاٿ جوڙ ڪر استتي ڪرني لگي. نمامي ڀڳت وتسلم ڪرپالو شيل ڪوملم. پرڀو آسن آسين، ڀر لوچن سوڀا نرک. مني بر پرم پربين، جوري پاني استت ڪرت. سياور رام چندر ڪي جي جي. اماپتي مهاديو ڪي جي، پون ست هنومان ڪي جي، بولو ڀائي سرو سنتن ڪي جي جي جي. اها ڪٿا سڀاڻي تان شروڻ ڪجو. اتري مهاراج جي ڏاڍي سندر استتي ڪري رهيا آهن. نمامي ڀڳت وتسلم ڪرپالو شيل ڪوملم ڀجامي تي پدامبجم مڪامنا سوڌامدم نڪام شام سندرم ڀوابو ناٿ مندرم پرفل ڪنج لوچنم مدادي دوش موچنم. ڏاڍي سندر استتي اڳتي ڀڳوان ڪهڙي ليلائون ڪيون ارڻيه ڪانڊ ۾ شروڻ ڪجو. شري رام چرت مانس. ارڻيه ڪانڊ سورٺا 3۔ سري رام جئي رام. هاڻي وري کان گنتي ڀائي شروع ٿي وئي. هن ۾ آخري گهڻا آيا دوها؟ 300؟ اڇا ياد ٿا ٿي وڃن ڀائي توهان کي. 326 ڪنهن ۾ ڪهڙي ڪانڊ ۾؟ ايوڌيا ڪانڊ ۾. ايوڌيا ڪانڊ انهي ڪري ڪي ڀڳوان ته بن هلي آيا آهن ليڪن ايوڌيا واسي وري اتي اچي آيا آهن. هري رام هي هري. اچو ڀائي گيت ڀڄن ته بڙيا ڳائي ورتا آهن اڄ تان پهريون ئي ها نه ڳايا اٿو نه ها اچو رام ڌني لڳايو. رام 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 سيتا رام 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 رام. رام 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 سيتا رام رام رام. بول رام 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 سيتا رام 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 رام. رام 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 سيتا رام رام رام. رام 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 سيتا رام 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 رام. رام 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 سيتا رام رام رام. رام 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 سيتا رام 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 رام. هو رام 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 سيتا رام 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 رام. گڻيش. رام رام سيتا رام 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 رام. رام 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 رام بول پياري رام رام رام. رام رام بول پياري رام رام رام. راڌي راڌي بول پياري راڌي راڌي شام شام. راڌي راڌي بول پياري راڌي راڌي شام. جئي جئي هنومان بولو جئي جئي هنومان. جئي جئي هنومان بولو جئي جئي هنومان. هر هر مهاديو هر هر مهاديو. هر هر مهاديو هر هر مهاديو. راڌي راڌي بول پياري راڌي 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 شام. راڌي راڌي بول پياري راڌي راڌي شام. راڌي راڌي بول پياري راڌي راڌي شام شام. راڌي راڌي بول پياري راڌي راڌي شام. آها ڀولي ڀولي ناٿ ميري ڀولي ڀولي ناٿ. ڀولي ڀولي ناٿ ميري ڀولي ڀولي ناٿ. جئي جئي تلسي ماتا پياري پياري تلسي ماتا پياري. جئي جئي تلسي ماتا پياري پياري تلسي ماتا پياري. امبي امبي ماں او ميري جگدمبي ماں. امبي امبي ماں ميري جگدمبي ماں. او جئي جئي گئو ماتا جئي جئي ڌرتي ماتا. جئي جئي گئو ماتا جئي جئي ڌرتي ماتا. هو جئي جئي سرسوتي ماتا سرسوتي. جئي جئي سرسوتي ماتا سرسوتي. بولو راڌي راڌي شام راڌي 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 شام راڌي. واهه واهه منگلم ڀڳوان وشنو منگلم منگلم منگلاء ها واهه واهه ان طرح سان ڀڳوان ڪرپا ڪن سدا سدا نام ڀڳتيء جو دان بخشن. ڪٿا وشرام هوت هي. ڪرو هنومان. سري رام لڪشمڻ جانڪي. سدا ڪرو ڪليان. سياور رامچندر ڪي جي جي. اماپتي مهاديو ڪي جي جي. پون ست هنومان ڪي جي. بولو ڀئي سرو سنتن ڪي جي جي جي. بولو ورنداون بهاري لال ڪي جي. بولو گوري شنڪر ڀڳوان ڪي جي. شري انپورڻا ماتا ڪي جي. اور آج ڪي آنند ڪي جي. آيو لال سڀئي چئو. جهولي جهوليلال. سات سنگت جي پرساد سويڪار ڪيو سڀئي پرساد سويڪار ڪرين. ڀڳوان ڀوليناٿ جو ڏينهن ۽ چترماس آرنڀ ٿيو سمجهو. هيٺ ڌيان رکندا ڪيو جيو جنتو جيڪي هوندا آهن، هلڻ چلڻ مهل، ڪم ڪرڻ مهل، ٻهاري پائڻ مهل، پوچا لڳائڻ مهل ۽ روڊ تي به ڏاڍا ننڍا ننڍا جيو هوندا اٿو، خيال ڪري هلجو. بولو ورنداون سياور رام چندر ڪي. پرساد سويڪار ڪيو. ٻڌاء نه ڇا آهي.